मिर्ज़ा जा इंजीनियर मोहम्मद अली मिर्ज़ा साहब आहे चईसीं हाणे माण्हू उन जे कढ लॻा आहिनि से असां जेके आहियूं सो उन जा पोइ लॻा आहियूं। मां चवंदो आहियां हेॾा निहारिजो बाबा हिकिड़ो माण्हू चवे थो त मूंखे वञिणो आहे टंडे अल्लाह यार, हाणे उन खे रस्ते जी ख़बर न आहे। कंहिं माण्हूअ खां पुछई त बाबा रस्तो कहिड़ो आहे टंडे अल्लाह यार जो, उहो को सुरीलो हो। उनखे रस्तो टंडे अल्लाह यार जो ॾसण जे बजाए मुंहुं कराईंसि मातली ऐं चईंसि त बाबा इहो थो रस्तो वञी टंडे अल्लाह यार जो। हमरा जेॾी महिल निकितो त गाॾी समेत वञी पहुतो त मातलीअ में बीठो आहियां। चई भेण ही त मूंसां धोखो थी वियो, मां त वञिणो हुअसि टंडो अल्लाह यार, हमरा मूंखे मोकिले छॾियो मातली। इन जो मतिलबु आहे त इहो धोखो ठगी थी उन सां जंहिंखे वाट जी ऐं रस्ते जी ख़बर कान हुई। घर वारनि मिटनि माइटनि ॿुधायो कोन हुअसि त टंडो कहिड़े तरफ़ आहे, रस्तो किथां वेंदो आहे। गुलाब मां पार थिबो आहे, गुलाब खां गुज़री करे पोइ चंबड़ मां गुज़रबो आहे, पोइ चंबड़ मां अॻिते वञिबो त टंडो अल्लाह यार थींदो आहे। मातली जो त पासो ई ॿियो आहे। इन जो मतिलबु आहे त भुलबो उहो ठगी उन सां थींदी जंहिंखे वाट जी ख़बर कान हूंदी। पर यार जंहिंखे वाट जी ख़बर हूंदी, जेकॾहिं थोरो शक बि थियुसि कंहिंखां पुछई त टंडे अल्लाह यार वञिणो आहे, हुन जो मोह करायो मातली, त थोरी देरि सोचे करे चवंदो न तूं धोखो थो करी, तूं ठगी थो करी। जेको टंडो आहे फलाणे तरफ़ आहे, मातली ॿिए तरफ़ आहे, हे त तरफ़ ई उहो न आहे। लिहाज़ा मां तुंहिंजी ख़िदमत में अर्ज़ थो कयां, जंहिंखे माइटनि मिटनि अज़ीज़नि रस्ता दग अॻे ई सेखारिया उहे कॾहिं बि भुलबा कोन। जिन खे दगनि जी घरनि मां ई ख़बर कान आई, उहे इंजीनियर मिर्ज़ा जे वञी वर चढ़िया। कसम ख़ुदा जो असांखे असां जन अबनि ॾाॾनि अॻे ई मदीने जो दग ॾसे छॾियो हो। तव्हां छो कोन फाथा अहिड़े जाहिल वटि, छो त तव्हांखे दग जी ख़बर हुई। हे नौजवान जेके हिते वेठा आहिनि, ही छो न फाथा अहिड़नि वटि तोड़े जो मोबाइल हन वठि पकड़ा। अहिड़नि जाहिलनि खे कॾहिं जलसे में तकीर कंदे ॿुधी, हिकिड़ो मोबाइल अथनि कमरे में वेठा आहिनि, चार छोरा विहारियो वीडियो ठाहियो, ॿाहिरि निकिर त मैदान ते इंजीनियर ख़बर पवे त केरु इल्म वारो आहे केरु जाहिल आहे। कुंड में वेही करे डर में वेही करे हवाल करण सां कुझु कोन थींदो आहे। मुड़ुस जी ख़बर तॾहिं पवंदी आहे जॾहिं मैदान ते लहंदो आहे। इन निभागे जे मां चयूं थो वञा, इन निभागे जे कढ लॻाई उहे आहिनि जिन खे घरऊं ख़बर ई कान हुई दीन जी, उन्हनि खे इन फुरियो आहे। बाक़ी हज़रत रोज़े वारे जी जमायत, पीरनि जे पीर अब्दुल कादिर जी जमायत अॼु ताईं सलामत आहे। जंहिंखे दग जी ख़बर हुई उहो भुलबो ई कोन। मां ग़लति चयो? अलाए मिसाल सम्झ में आयो अलाए कोन आयो न सम्झ में। बाबा जंहिंखे दग अॻे ॾिठल न आहे उहो माण्हू भुलबो, जंहिंखे ॾिठल आहे इंशाअल्लाह उहो कोन भुलबो। अल्हम्दुलिल्लाह असां कोन भुलिया आहियूं। इन मिर्ज़ा जे कढ वञी ॻोल्हिजो, उहे ई लॻा जेके घरऊं ठोया। इल्म हुयुनि ई कोन, दीन हुयुनि ई कोन, ख़बर ई कान आहिनि। तॾहिं वञी नवाण ॾिठऊं, टीवी ॾिठऊं, यूट्यूब ॾिठऊं, भुलिजी पिया। हल वॾो स्कॉलर आहे, इन वारे स्कॉलर खे मैदान ते आण। मुड़ुस जी ख़बर पवंदी आहे, मल जी ख़बर पवंदी आहे, मैदान ते लहे, संदरो ॿधे, हथ सां ॾिजे, मुंडो मुंडे में मिलाइजे, पोइ हमरा खे खणी हेठि लॻाइजे त ख़बर ई न पए, ख़बर पवे तॾहिं। पर यार जेको मैदान ते ई कोन थो अचे, जेको डर में वेठो आहे, तोखे अहिड़ो भुलियल पंहिंजो जेकॾहिं आलिम क़बूल आहे भले हुजे। असांखे सुल्तानुल वाइज़ीन शेर मुस्तफ़ा जहिड़ा उस्ताद अखियुनि ते आहे।